भैया रोकल साहब, जैसे आप बोलनी है कि फर्जी वीडियो राउरो भी हमारे भी चैनल पे इंटरव्यू चलल रहे, बहुत सारा इंटरव्यू और चैनल पे भी चैनल रहे। आखिर वो फर्जी वीडियो रहे तो सिर्फ मनीष कश्यप पर ही NSA क्यों लागल? देखिए, बाकी लोग फर्जी वीडियो ना बनौले रहन। जैसे मनीष कश्यप पर जे लागल रहे, जैसे रकतनी एने से लागल बा, चाहे जोनो भी धारा लागल होती, तो मनीष कश्यप एहिजा पटना में रह करके और एगो वीडियो बनौले जेकरा में मरहम पट्टी कइल बा। मनीष कश्यप के जे माता जी जे बानी उनकरा जो हम देखनी स्टेटमेंट, तो हम वो चीज के समर्थन में बानी। प्रक्रिया रखे खातिर, लेकिन अभी मनीष कश्यप जेल में बनी तो उनके साथ कोई समर्थन नहीं खे देत, कोई खुल के सामने नहीं खे आवत। संतोष रेणु विरोध में भी रहलन, लेकिन अब खुल के सामने आके समर्थन करतन। एकरा एकरा पीछे का राज बा भैया? देखिए अभी हमेशा गरीब के या फिर अपने जाति के प्रति या फिर देश हित के बात होखे या बिहार के आगे बढ़ाए के बात होखे, तो हमेशा संतोष रेणु कहीं ना कहीं एक डट के आगे खड़ा होनी और अपन बात के रखेनी, और अपने देश में या फिर जो भी कुछ भी बात होके, गरीब होके पिछड़ा होके जिनका कोई सहारा नहीं के मिल पावत, उनका के संतोष रेणु हमेशा हाथ लगा के अपन आगे खींचेनी। अनेक बात बढ़ुए इनका से बातचीत हुई। सबसे पहले स्वागत कइल जाता BH न्यूज पर। सबसे पहले कैसन बनी भैया? बहुत बहुत बढ़िया, आप सबके दुआ बा, सब जितना भी हमारे चाहे वाले गार्जियन स्वरूप देशभक्त बानी, सब लोग का आशीर्वाद बा। सबसे पहले भैया बात हुई मनीष कश्यप पर। राउर एक इंटरव्यू देखनी है, हमेशा आप मनीष कश्यप जी के विरोध करत रही हैं, लेकिन एक इंटरव्यू में रउआ बहुत खुल के सपोर्ट कर रहा बनी। एकरा बारे में का विशेष गुरुए सबसे पहले दर्शक के बताई। देखिए, हमार विरोध कबो कोनो व्यक्ति के खिलाफ या कोनो जाति या कोनो धर्म के खिलाफ नहीं है। हमार विरोध विचारधारा के खिलाफ होला। अगर कोनो गलत विचारधारा के व्यक्ति अगर होके तो ओकरा खिलाफ हम बोलेंगे, विचारधारा के खिलाफ बोलेंगे। ये अलग बात बा कि अब जो व्यक्ति जो होले जिनकरा खिलाफ हम बोले नहीं, तो उस समाज के, वो जाति के लोग, धर्म के लोग मान ले कि ना भाई हमारा धर्म पे या जाति पे कटाक्ष करता रहे, लेकिन ऐसा बात नहीं है। जहाँ तक मनीष कश्यप के बात तो मनीष कश्यप बिहार के बेटा तो बने हैं। अब बात बा कि गलती कैले, हालांकि उनका इसे करे के ना चाहत रहे। कैसे कि मनीष कश्यप शायद पहला लड़का हम देखनी कि जो लड़का मैंने यूट्यूब के माध्यम से लोग के मैंने न्यूज चैनल बना के देखौले, सिखौले या चलौले। लेकिन इधर जे निकट के जो दिन रहे, वो दिन में राजनीतिक लोगों से ज्यादा प्रेरित हो गए। आ राजनीतिक लोग से प्रेरित भइला के बाद में राजनीतिक लोग के शिकार हो गए। शिकार भइला के बाद में सीधा तेजस्वी यादव जी पे हमला करे लगले। 180 दिन में सरकार गिरा दे, ये गिरा दे। रउरा पत्रकार बानी तो रउरा पत्रकारिता करें। अब ये काहे के चैलेंज करम रउरा कि सरकार गिरा देम चाहे सरकार बना देम। पत्रकार के काम ये नहीं नु। पत्रकार के काम होला कि सत्ता से सवाल कइल जाओ। जैसे आजकल देखो तनी तमाम गोदी मीडिया का करता, सरकार के, बीजेपी के गोदी में जाके बैठ गइल बा। ये पत्रकारिता के धर्म नहीं खे। पत्रकारिता के धर्म होला कि जे भी सरकार हो, कांग्रेस सरकार में हुई कांग्रेस से सवाल पूछल जाई, जब बीजेपी सरकार में हुई बीजेपी से सवाल पूछल जाई, आरजेडी सरकार में हुई आरजेडी से सवाल पूछल जाई। पत्रकारिता के मतलब ई होला कि रउरा देश हित, लोक हित के बात उठाई या सरकार से ओकर जवाब मांगी। लेकिन मनीष कश्यप कैले का, मनीष कश्यप सीधा सरकार के ही गिरावे के बात करे लगले। चाहे उलूल जुलूल तमिलनाडु वाला मैटर पर भी वहाँ के फर्जी वीडियो बना करके बेमनस एगो द्वेष के भावना उत्पन्न करे के कोशिश कैले। भैया रोकल साहब, जैसे आप बोलनी है कि फर्जी वीडियो राउरो भी हमारे भी चैनल पे इंटरव्यू चलल रहे, बहुत सारा इंटरव्यू और चैनल पे भी चैनल रहे। आखिर वो फर्जी वीडियो रहे तो सिर्फ मनीष कश्यप पर ही NSA क्यों लागल? देखिए, बाकी लोग फर्जी वीडियो ना बनौले रहन। जैसे मनीष कश्यप पर जे लागल रहे, जैसे रकतनी एने से लागल बा, चाहे जोनो भी धारा लागल होती, तो मनीष कश्यप एहिजा पटना में रह करके और एगो वीडियो बनौले जेकरा में मरहम पट्टी कइल बा। मैंने 4-5 गो लड़का बड़े सन,
जेकरा मरहम पट्टी कइल बा। आ ओकरा बाद भइल का कि वो वीडियो के आधार पर भैया तमिलनाडु में जो उत्तर भारतीय जो हमारे जो भाई जो मजदूर भाई रहन, वो भाई के अंदर डर पैदा हो गई, भाई ऐसनो होता का। आ वो चीज के लेकर के वो हिजा से वो भागे लगले तमिलनाडु से। आ तमिलनाडु सरकार के छवि खराब भइल, तमिलनाडु प्रदेश के छवि खराब हो गई वो वीडियो के चलते। अब जैसे बाकी कुली जो बात भाई, जैसे बाकी कुली बात जो हवा में उड़ते रहे तो हम भी बोलनी, पप्पू यादव जी भी बोलनी, विधानसभा में बीजेपी के नेता लोग भी बोलनी। लेकिन मेन मैटर बा कि बोलल एगो अलग चीज है, लेकिन जो वीडियो जो फर्जी वीडियो बनौले हैं वो वीडियो के आधार पर। अच्छा भैया, वो वीडियो के पुष्टि भइल बा का कोर्ट के द्वारा? देखिए अब तो पुष्टि भइल हुई तबे नो कोर्ट, आखिर एनएसए जैसन कानून अगर लागल बा, एनएसए जैसन धारा अगर लागल बा तो बात तो कुछ होई। काहे से कि देश के सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय या सिविल न्यायालय जो भी बने, तो यहिजा जे बैठल जे जज बड़े भगवान के रूप होले, भगवान ऐसे ही सजा थोड़े देती है। तो फिर वकील से सवाल पूछल जाता है कि कौन सा एक्ट के तहत एनएसए लागल, या फिर कौन सा वीडियो के एक्ट के तहत उनके एनएसए लागल, तो वकील उस जवाब के दे ही निकल पाओ, पता ही नहीं कौन सा एक्ट लगा है। फिर भैया आप कैसे कह रहा बनी कि ना वो वीडियो के पुष्टि भइल बा कोर्ट के द्वारा? नहीं, हमें नहीं कहा कि वीडियो की पुष्टि भइल बा कि ना भइल बा, लेकिन आखिर देश के न्यायालय, देश के माननीय न्यायाधीश अगर देलन सजा तो कुछ न कुछ तो बात बा। काहे से कि नहीं हमरा अंदर कैपेबिलिटी बा, ना रउरा अंदर कैपेबिलिटी बा। देश के कानून जे बा, देश के कानून के आधार पर ही देश के माननीय न्यायालय मनीष जी के सजा देले, ठीक बा। तो अब एकरा पर अब माननीय न्यायालय पर कटाक्ष कइल त ना हमरा बस के चीज बा, आ ना हम करेम, आ ना रउरा बस के चीज बा। काहे से कि न्यायालय देश के संविधान के आधार पे चलेला। अब ये जो बात बा कि एनएसए लागल या जोन भी धारा लागल उनका ऊपर, तो हमरा जे हम एगो वीडियो देखले रही जेकरा में मनीष कश्यप के जे माता जी बानी, जैसन हम देखनी कि रोवत रही एगो मने वीडियो में, हमरा बड़ा मने दया हमरा लागल, दया कहीं कि ममता लागल। चलते कि जैसन मनीष कश्यप के माँ बानी वैसन ही हमरो माँ बानी आ रउरो माँ बानी, त माता की ममता एगो अलग होला। तो हमरा कुछ कुछ पता चलल कि कुछ कुछ बा, अंदरूनी कुछ बात बा। हाँ, मनीष कश्यप के उ केस में हम मदद ना करेम, उ केस में हम मदद ना करेम, लेकिन एगो माँ के जैसे रिश्ता जो होला, हम आपन माँ के तरह हम देखत नहीं मनीष कश्यप के माँ के भी। तो उनका जे अभी जे परिस्थिति जे बा, उ परिस्थिति के समझते हुए हम कहनी कि औसन जब बात हम मदद करे के हम तैयार बानी, जहां तक हमरा से हुई एगो बेटा बन करके हम खाड़ रहे हैं। अच्छा, कौन प्रकार से, मतलब जैसे कि अभी न्यूज में कुछ कुछ आ रहा हुआ कि आर्थिक रूप से भी मनीष जी अभी तंगी आ गई बने, आर्थिक रूप से भी बहुत तरीके नीचे आ चुकल बने, तो कौन प्रकार से संतोष रेणु उनको मदद करी है? देखिए, हम जैसे आर्थिक वाला जो बात जरूर कहनी, ये बात हमरो दिमाग में चलत रहे। तो आर्थिक रूप से तंगी जैसे आइल बा, तो तंगी काहे आइल, काहे से कि उ केस लड़े में तमाम पैसा खर्चा होइल हुई। तो कबो कबो ऐसा भी परिस्थिति आ जाला, आदमी जैसे कह ना पावेला, कबो कबो ऐसा भी परिस्थिति हमरा जिंदगी में भी आइल बा कि मैंने बाहर के लोग सोचते हैं कि अरे संतोष तो बहुत अच्छा सब चीज बने बा, लेकिन घर में जे बा, घर में बहुत विकट परिस्थिति कबो कबो आ जाला। तो वह चीज हम सोच करके, चूंकि हम खुदे गुजरल बानी वो चीज से, यह चीज सोच करके हम कुछ भी आर्थिक मदद करें, तो ये चलते मदद ना करें कि वो पैसा के यूज मनीष कश्यप के केस लड़े में होखो। हम ये चलते मदद करें ताकि एगो हमारे जे माई जे बिया, हमार माई के जिंदगी जिए में कोनो प्रकार के दिक्कत ना होखो, ये चलते वो आधार पर हम मदद करें, वो सोच के साथ हम मदद जब यह बिहार के बच्चा के, यानी कि बिहार के लाल कहल जाओ या बिहार के जो भी कुछ कहल जाओ, उन पे एनएसए एक्ट लागल, ई कहाँ तक सही बुढ़वे? देखिए, हमनी के जे कानून जे बा उ स्पेशल कोनो बिहार के कानून अलग नहीं खे, चाहे तो मान ली कि दूसरा स्टेट के कानून अलग नहीं खे। संविधान तो पूरा देश के मने बराबर बा, कि कहीं संविधान से पूरा देश चलेला। ऐसा तो नहीं है कि हाँ बिहार के संविधान अलग बा, चाहे तमिलनाडु के संविधान अलग बा, ऐसा तो नहीं है। तो वो संविधान
के आधार पर संविधान में जो कानून लिखल गईल बा वो कानून के आधार पर उनका ऊपर लागल बा। तो ये चलते ये सोचे के नहीं कि बिहार के बेटा बानी के तमिलनाडु के बेटा बानी, वो देश के तो बेटा बानी नो। आ देश के बेटा ना भी हुई है, अगर कोनो विदेशी आदमी भी अगर देश में इस तरीके के अगर उपद्रव मचावे के कोशिश करी है तो देश के संविधान वो व्यक्ति के सजा तो दी। तो उस संविधान के आधार पे उनका सजा भइल बा। जैसे एकरा में ये सोचे के ना कि हाँ बिहार के बेटा बानी चाहे तो वहां के बेटा बानी, देश के संविधान कहता कि आपने गलत किया तो वो आधार पे सजा मिलेला। जैसन कि भैया हमनी के जानी ला जा कि कहीं ना कहीं एनएसए एक्ट जब लागेला तो दिल्ली से केस चलेला, तो फिर आखिर तमिलनाडु में काहे रखल गइल बा मनीष कश्यप के, दिल्ली क्यों है शिफ्ट भइल? देखिए ये चीज के जवाब जब बा एकर जवाब अगर मान ली कि जे केस लड़त रहे चाहे तो औसन जे बात बा तो एगो होला नु, जैसे अब तो दोबारा जैसे राज्यपाल महोदय भी खारिज कर दिले हैं, जैसे दोबारा भी जैसे गइल रहे लोग मैंने तमाम प्रयास दिल्ली से भी कैले, लेकिन ओकरा बाद जब इस चीज के समझे के पड़ी पूरा देशवासी के जे भी मनीष कश्यप के जे भी चाहत रहे लोग, चाहे परिवार के बड़े चाहे सगे संबंधी लोग बड़े, ये चीज के समझे के पड़ी कि जब तमाम कोशिश कैला के बाद राज्यपाल महोदय माननीय महामहिम महोदय भी अगर ई धारा के ना हटौले तो कुछ तो बात बा एकरा में। जैसे ये ना, अब बाकी अगर विशेष बात तो विशेषाधिकार बा, गृह मंत्री के विशेषाधिकार बा। अमित शाह जी अगर चाहिए, अमित शाह जी चाहिए, चाहे तो अगर राष्ट्रपति महामहिम जी अगर चाहिए तो कुछ हो सकेला। तो वो समय तो मनीष कश्यप बीजेपी के तमाम नेता के संगे फोटो डालत रहे। अब चाहिए नो कि बीजेपी के सामने आकर के अब इस मनीष कश्यप के बाहर निकाले के चाहिए। अब तो बीजेपी के काम रह गई, काहे से केंद्र में बीजेपी के सरकार बा, तो बीजेपी के चाहिए कि यहाँ पे मनीष कश्यप के बाहर निकाला लोग। अब एकरा में तमिलनाडु सरकार के ऊपर ठिकरा फोड़ल जाता है, चाहे बिहार सरकार के ऊपर ठिकरा फोड़ल जाता है, ये ठीक नहीं के है। जब जैसे बिहार सरकार से तो ऊपर होले केंद्र सरकार, चाहे तमिलनाडु सरकार से तो ऊपर होले केंद्र सरकार, कोनो स्टेट के सरकार से। तो अब केंद्र सरकार की अगर इच्छा बा कि हाँ भाई मनीष कश्यप के बाहर निकाला जाए तो निकाल दे लो, फिर रोकता है। जब मनीष कश्यप के चलन रहे, जब चलत रहे, लोग पहचानत रहे, तब सब लोग मनीष कश्यप के यूज कैलक, जे भी बोलनी कि उनका साथ इंटरव्यू कराओ जाए वायरल होके खातिर, चाहे अपन जे भी बात रहे प्रक्रिया रखे खातिर। लेकिन अभी मनीष कश्यप जेल में बनी तो उनके साथ कोई समर्थन नहीं खे देत, कोई खुल के सामने नहीं खे आवत। संतोष रेणु विरोध में भी रहलन लेकिन अब खुल के सामने आके समर्थन करतन। एकरा पीछे का राज बा भैया? देखिए अभी भी हम कहते नहीं मनीष कश्यप के समर्थन में हम नहीं खी, बात समझिए चीज के। मनीष कश्यप की जो माता जी जो बानी उनकरा जो हम देखनी स्टेटमेंट, तो हम वो चीज के समर्थन में बानी कि ये हमारे देश के संविधान और देश के संस्कृति कहता, संस्कार कहता कि अगर कोनो दुश्मन भी होखे और अगर वो कष्ट में होखे तो ओकरा प्रति थोड़ा सा कोमल हृदय से सोचल जाओ। अभी जैसे देखत नहीं तमाम लोग, जैसे बहुत बहुत लोग बड़का बड़का आतंकवादी लोग भी पकड़ाला तो ओकरा पहले कुछ पूछे से पहले खाना दाना खियावल जाला। ये हमारे देश के संस्कृति है, हिंदुस्तान के संस्कार है। ये चलते हम मनीष कश्यप की विचारधारा के सपोर्ट नहीं करत। हम मनीष कश्यप के माता जी जबानी उनका अपना माँ समझ करके वो जो तकलीफ जे बा ओकरा हम महसूस कैनी, आ एगो बेटा के फर्ज निभावे खातिर हम कोशिश करते नहीं कि हाँ भाई चलें उनकरा से मुलाकात करके, और अगर औसन अगर कुछ भी अगर हो सकी तो ये चलते कि बहुत कुछ खुलेआम नहीं कहल जा सकत, बहुत कुछ खुलेआम नहीं कहल जा सकत, काहे से कि एगो माए बेटा की बात बा। मनीष कश्यप के माँ हमार माँ बानी आ हम उनकर बेटा बानी, तो एगो माँ बेटा के जो रिश्ता जे बा वो तौर तरीके पर हम मने कहते नहीं कि ना भाई हमारे यदि माई अगर कष्ट में बिया तो ओकरा लग जाए के चाहिए, माई के कष्ट के समझल जाए। सबसे भैया राउर सोच के पहले सलाम बड़ुए कि एक माता के लिए आप खड़ा हो रहल बनी, आज भी कह रहल बनी कि हम मनीष कश्यप के साथ ना उनके माँ के साथ खड़ा बनी। चलिए ये तो भाई पहला बात भैया। दूसर का बात